करत देख, तांडेर मा एक गरीब आदमी रस, एक हरीब आदमी रस, ओन दौर्जन्यम करो छु, ओन मारो कस, कोनी काई? एक मोटो पहलवान रस केल, वीकनेस आदमी रस, दुबळो छ, ओन मारो कस। ओन तेलुगुम काई क, పొట్టోనికి పొడోడు కొట్టిండు कस। పొడోనికి ఎవడు కొట్టిండు, దేవుడు కొట్టిండు। पोटका आदमीन लांबो आदमी मारो कस, लांबे आदमीन कुण, देव मारो कस, वोती मोटो देव रस नी। जू आपण बंजारा समाजेर माई सेवालाल बापू, रामराव बापू, रामराव बापू तो तम से देख मेले छो। रामराव बापू लारती शेखर महाराज, आपण तांडेम आये छ, ओन कच देख, बिना मांगे मिले मोती, मांगने से न मिले भीख कस। बगर मांगेर हीरा मोती मळ कस, पण मांगे तो कोई भीख भी देनी। कोनी काई? तम मांगो है तो काई कीधो, काम करन बचको छो तम, कोई मांगे नाई आवे। पण बगर मांगेर हीरा मोती दच कस, कुण दच? मर्यामा सेवाभाया दच। पण आज तमने बगर मांगेर बापू आयो एक जागे, तम केल दे कोनी तमार कन बापू आवच कन। तम बगर बलार बापू आवो। उ बगर बलार आवो देख, उ सच्चो भगवान आवगो जू आपण केलेणो। एके दाण भेनेन को, नणंदेन को हरदे कराचा, उंदाळल भळ जावो जू, बाई म तो 90 हरदे कीदी ती कस। कोनी काई? जू शेखर महाराज आवगो, तम बगर बलार आवगो, तमा पर कोई दौर्जन्यम वतो, दौर्जन्यम, जो राक्षसूल दौर्जन्यम कीदे देव पर भी। मानवले पर, मानवरो दौर्जन्यम कर रेस। उ से संकट काढे सारू, तमार ऊपर कोई डाकी, जोगी, कपटी आंखी न काढ जू, बापू वाल भोग लगाड़म भोगेर माई के दिनो छ, डाकी जोगीन पाताळेम घाले याडी करता। तमार तांडाळो से सद्बुद्धि दिये, सत्कर्मल कराय, सन्मार्गेर माई चलाय। आजेती तम से दी गुट पियाळ कम कर दो। पूरो तो छोड़ेन ती मन मालम, मालकेर आदमी छूं ना केरो, बापू तो पूरो छोड़ो कस, कम कर दो। कसेन का तमार तांडेर माई याडी बेसगी। झंडा कना झुलच? जना गीतार माई जो कृष्ण भगवान जीतायो तो अर्जुन उड़ेने, जना झंडा लगाड़े ते, जना आपण भारत देश मुक्ति वीदो तो अंग्रेजी हाते माईती, जना आपण स्वतंत्र माई झंडा चढ़ाये ते लाल किला पर। कोनी काई? तमने मालम छ, मोदी झंडा चढ़ावे ते दिल्लीर माई। जो अब तम से मुक्त वेगे, केती? राक्षसूलेती, तमा पर दौर्जन्यम करे आळेती, डाकी जोगीती मुक्ति वेगा, तमार घरे मुणा झंडा चढ़गोस। कुण? बापू चढ़ायस। तो झंडाती डरन रेणो। झंडार माई मर्यामा छ, लाले झंडा, लालो झंडा हाते मा, मर्यामा याडी साते मा। धोळो झंडा हाते मा, सेवालाल साते मा। कजू तमार तांडेर माई याडी बापू दोय विराजमान वेगे छ, बापूर तर्फेती बापूर हातेती बेसाड रोच। अब तम खदरेती रेणो, डरन रेणो। तम बाई लोके मंगळवार मंगळवार आवणो, मन काम छ, मार छोरी रोरी, छोरा रोच कोनी, मंगळवार मंगळवार स्यान याडीर दर्शन करणो, उठ परभाती सांत पी नाकणो, मुगु घालणो, देव बेसगो छ। अजी मंगळवार मंगळवार उपास रेणो बाई लोके। अब तम से मोटी मोटी जणी छो नी, नानकी छोरीन छोड़ दो। एक पांच मंगळवार, 11 मंगळवार उपास रीदी केले। अब याडी तमार कामेन थमेज देनी। तम देर लारेवणा तिसरणा भान्या केरे वियो। अगर तम उपास व्रत कीदी, तमार गुड़ी एक वर्षेर माई बंधावच याडी मेरा। आसो काम करो बाई, से आची गीत मीत बोली तम, बापू मुणा आचो गीत बोली छो, पेनार गीत बोली छो तम। अबेर बाई लोगेर गीत काई बोली छो अर्थ वेरो कोनती। तमारो गीत आचो छ, बापू शेखर महाराजेर आशीर्वाद तमने वच, रामराव बापूर आशीर्वाद से साधु संत लोग भी आवगे, हसे दीक्षाळ आवगे, हमारे माता हैदराबादेती भी आवगी छ। तांड्याळ आपण हीरालाल महाराज भी ते सोबतेर मेरेन महाराजेन लाये सारू प्रयत्न कीधो घणो। बापू किमको दुसरे वडी जारो तो जन काय को पगू पड़न लायच, वन तम भूलेर छे। आपणे साथ दजन कन्नाई न भूलनो, हात दजन कन्नाई न देणो। कळच काई? हात द्यावाळ को तो कळच नी। हात द्यावाळेन कन्नाई देणो, साथ द्यावाळेन सोबत रखाड़नो। असो आमणो सेवाभायार आशीर्वाद छ, राम राम आशीर्वाद, तमने सेन आशीर्वाद, आचे दाड़ेरो आचो काम कर लीदे छो। जय भवानी, जय सेवालाल। अब बापू दी वाते बोलिए, हम बापूर वातेन एमा काने माईन सांभळन मातेर माई गोक लीजो। जय भवानी, जय भवानी, जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय रामराव बापू।